दीदी, हो रहा पतंग। हाँ बेटा। बिट्टू। मम्मी जी, नमस्ते, आ गई। नमस्ते, आ गई। आ जाओ। चल बेटा। मम्मी जी, मैं पाणी लाऊं। ले बेटा, ले। तो कितने पसीने आ रहे हैं। भूख भी लग रही है तेरे बेटा ने, है ना? रोटी बनाई। तेरे पापा किधर गए? आड़े जा रहे हैं मम्मी जी, ताऊ जी और उन्हें। रोटी बना गए आज? हाँ। ले लो। देख ले क्यों? भीज गया। ले मम्मी। ले बेटा, पी ले। और ना? अरे, इतना तो खेल लियो, इतना रोटी राटी बना था, खाते हाँ, अच्छा? खेल लिया, ठीक है? है ना, दे। हाँ, लड़ियो ना? ठीक। अच्छा? ठीक हूँ। और ला लो। के बात है, किस तरह आराम से बैठा है तू? पापा जी। अरे ने, हैं? अरे, मैं देख लेते नहीं, ये मारा याद नहीं आई पापा जी की? आई थी। आई थी। जिद्दे, जिद्दे फोन कोनी करया तने, हैं? उठ जा, बच्चा तो क्या याद करता? और तू एक दिन का नाम लेके गई थी, तीसरा दिन सै आज। फिर क्या हो गया? तो गांव में जाती देखा, फालतू लाग भी जाया करे। अरे खराब माटी होगी। मैं बिट्टू, बता उसको कहा वो बालक पे, बेचारे ने सारा काम करया है। फिर? जाके भूले जा है। एक आधी फालतू लाग के जाकर गांव। लाग जाया करे। और ये? तमे दिखते कोनी, बालक सै। मने दिखे सै, बालक सै। फिर ये किस तरह ले रखे हैं? किस तरह ले रखे हैं? हाँ। रोण लागे टाबर ने, थारे गेल चालांगे। फिर भले आई इनने, बालक सै। अच्छा, मतलब इनने कह दिया, तू गई। फिर क्या हो गया तो? आया कर टाबर बुआ जी के तो। जा। एक चाय पानी बना लेगी, रोटी टुक्का बना लेगी। किससे टाइम देख रहे, ना को मार के बैठा है ना भी। तू क्या देखेंगे? चले, आजा। अरे, ये बता, ये बता, चीज खाई थी? चीज क्या नहीं उठे, किसी चीज में नहीं है। फिर रात देख जा रे, मैं बिट्टू दे देख। आज खूब चीज खाई है बिट्टू ने। लिया रोटी, ये दो रोटी धर के बैठ गई। आजा भाई, बैठ जा। के है? रोटी खाओ पापा जी। खा रखी रोटी, खड़े हो, चल। सारा दिन चली जाए। उड़ा तू एक बार। क्या हो गया? तो रोटी खवानी है, कौन खवानी मारता है? क्या हो गया तो? पकड़िए। और इसने क्या कर बेचा तो रोटी लेके मारे हाथ रे? तो छोरी काम भी तो करे है। बात सुन, तेरे तन काम करवाने तो करवा ले, ठीक सै? मेरे काम की कोई जरूरत कोनी, और तेरा जी नहीं करता होगा काम करना तो मन्ने बता दे, माफ कर दूंगा। और जब मैं रोटी खाऊंगा, मेरे से नहीं आना चाहिए। मुंह पाड़ के देखे, सारे दिन चलाई जा रही है। बुआ जी, मन्ने भूख लाग गई है, फूफा जी ने धमका दिया। धमका दिया? कोई ना, मैं खुआ दूं मेरे बेटे रोटी। अरे सुन, तन्ने कुछ भी चीज की जरूरत हो ना, तो मेरे ते बताया कर, अच्छा? ठीक बेटा? अच्छा बेटी? हाँ, अच्छा, चल, ये देंगे तुम्हें रोटी। हाँ जी, और बैठ जाओ तुम। पकड़। थोड़ा बहुत आराम ती बोल्या करो टाबरां ते। तू जा, मैं किते मुंह मरवा लेगा था। हेलो। अरे मारा है। पूरा कोनी पड़ता। ले आऊं आड़े। के कर बेटा? बुहारी काढ। ओहो, इतनी झाड़ू होगी, इतनी तू होगी। पर काम बटाना है ना, एक काम कर, तू पढ़ाई कर ले जाकर ना। भाई बिट्टू पढ़ता होगा और उसको जा, उसको पढ़ ले, ठीक है? वाह जी। पापा जी, बैठे चीज ले आए। किसने मंगा रहे हो? फूफा जी, मैं भी खाऊंगा। हट। खावेगा। क्या खा रहा तेरा बाप बड़े? आड़े क्यों बैठे? चलो भीतर। अरे बेटा। बुआ जी, फूफा जी ने तो ओएस कोनी दिया। चल मेरे बेटा, मैं दुआऊंगी, हाँ? चल, अभी देंगे तन्ने, चल। रूबी, रूबी बेटा, खड़ी हो, क्या हो गया? हैं? क्यों रो है, क्या हो गया? क्यों बेटा, जी ना लग रहा? मेरे पापा बिना मेरा जी कोनी लागे। बुआ जी, मेरे पापा टाइम पर रोटी कोनी खांदा होगा। मेरी मम्मी कोनी जा मेरे पापा ने संभालने। चुप, और बड़ा बेटा, कितनी बड़ी बात कही है। ठीक है, सो जा बेटा, बाद में बात करेंगे। सो जा। भगवान, एक बात तो देखी, तेरे घर में न्याय कोनी, न्याय कोनी। बेबे, तेरे पे इतने ना, तू मेरे बेबे ने क्यों कोनी खिला देनी? क्यों बेटा, क्यों रो है? बुआ जी ने भी धक्का मारा। आए, तन्ने कोनी मेरा भाई छोटा। नहीं मारे जागी। बावली। चुप हो जा। चुप। क्यों बेटा? इसने तो ये यहाँ से। जिस दिन ताई है ना, उस दिन मेरे बाप का चैन खोस लिया इनने। तो नू तो देख लिया करो के खेलन लाग रहे टाबर, किसने के करे, किसने नहीं, नू माल तेरी गौड़ बड़ी छोरी का है। पापा जी, आप नू रोण लाग जा है। चुप रह। चौधरी बनेगा बीच का मैं। नू ना देख, मारू किसका, मारू किसका नहीं मारू। तन्ने मेरी छाती के ऊपर ये सांप लेके घेर दिए, डंक मारण खातर मेरे। और बहुत घणे हैं ना। इन तुम्हारे दम मेरे है ना, बस मेरा खोपड़ी खराब हो जाए, इस तरह पहले इन आड़े टपा दे। तो इन्हें क्या कर दिया ऐसा? अरे ले यार, मैं तो दूसरे का गोबर लेके आड़े घेर दिया मेरी छाती के ऊपर। अच्छा, आज हम दूसरे लगन लागे, जिस दिन का बाप तुम्हें ले ले कदे 20,000, कदे 15,000, उन खाता में गेरे, कदे चित बहुत अच्छा लगा करता वो। बाप मर गया, बाप ही 20 है। बाप मर गया। क्या? दिमाग खराब करने लग रही। दिमाग खराब थारा ना आया, खराब, दिमाग खराब हो गया मेरा। और आई है ना जितने बालक, जितने थमने इनका खसे लगा रखे हैं। तो 5 दिन, 7 दिन रहा करे बालक है। तो कितने दिन होए? 10 दिन सारे होए बालका ने। हाँ, तो फिर 10 दिन हो गए, तो इसने गिर के उड़े, अरे, अरे, वो तो मैंने सोचो थी, बालका को नाम लिखवा दूं। अच्छा। ये तो मेरा मन तो पहले लगा थारा। अरे, मैं तो मेरे लिए बालका का पार में पड़ रही मेरे पे। दो और ठाकी गिर दी तने। अच्छा, इसे ये है माखी, ये टाबर, ठीक है, इतना भेदभाव नहीं रखा कर टाबरा में। छोटे छोटे की माँ चली गई से, भगवान किससे गल ना करे। चली गई माँ, चली गई। और रोट बड़ा खाने कौन भेज कराची से? जिस तो फोन बड़े लागे रहा करते, अपने बालक ठीक सके, रोटी टाइम पे खोई टाबरा ने। तो सब ले आई तो इनकी इतना अच्छा है ना सुनती। तो सब पूछा है बात, मैंने कही गलत पूछ ली। अच्छा, कल घर पर गेल हो जाती हादसा, क्यों है? किम्मे कोनी हो। कि थारी माँ ने भी नुए करेगी इनके? वा करी ओड़ी आगा हो से। भी नुए करेंगे। करी ओड़ी आगा हो से। ठीक से। आगा है। कल हमने तो करा की है। ठीक से, मेरे भाई ने करा की, वो आ गया आगे। अब थम थारी सोचो। तू दूसरे के, इनके ऊपर है, इनके ऊपर तू गंदा रोला करने लग रही। अरे तू बात तो माखी हो है। चलो बड़ को, रह लियो एकले। चल ये बात है, तू कित जागी? कित जागी? चली जाऊंगी मैं तो इन बट्टा लेकर हमारे गाँव। रख ली। अरे बात सुन मेरे, तेरा आखिरी फैसला है जान हाँ, मेरा आखिरी फैसला, मैं जाऊँ सूं, टाबरा लेकर ना, ठीक से? इन लेके जा है। रखो घर में, जितने तुम्हारे लगा तुमने, अगर कुकुर माँ भी ना कुकुर पड़ा है टाबर। और मेरे फोन ना कर दी, मैं आपको बताऊँ हूँ। अच्छा, मैं फोन की कहूँ, आपका है, बोला फोन ना करी, मैं हाँ, करूँगा। फोन ना कर दी। अच्छा बेटा। और सुने, कितने बार कोनी पड़े, कभी तूने सोच दियो? बड़े 5 दिन में ढीठ आऊंगी लिकड़ के बाहर। ढीठ तो आऊंगी, लेकिन किस बात पकड़ रहे हो, समझ में ना आंदी मन्ने तो। मैं कोनी आवे, दूसरे के ऊपर खामखा अपना घर ने बर्बाद करण लग रही सै। तू एक बुआ सै, और बुआ कोनी। बुआ होए, बुआ बाला नहीं। जिसका मन करे ना बाला उठे जाया करे, ठीक सै? और बाला के बेरा, जे लड़ ले तो जे झगड़ ले इनते, अच्छा इनको मारो। ये थोड़ी देर फेर से, ये तो बेचारे। जा सै ना, उन पै ते उल्टी आओगी, मैं नहीं लेण आऊंगा। कदे फोन पे, हैं, जे, हेलो, हेलो, मैं नहीं आऊंगा। वो तो बेरा लाग जाएगा, ठीक सै? दया आनी चाहिए, दया धर्म कती खोरी थारी। दया धर्म आनी चाहिए, दया धर्म आनी चाहिए। अरे मैं जो खैरात बांटूं हूँ। मैं तो सोची भाई, चल तेरा फूफा सही रखेगा थमने। कितना प्रेम रख, मन्ने गोली मारती। मैं देखण लाग रही हूँ, बालक दिन बेचारा ये दो रोटी मांगे था थारे पे, रोटी तो टुकड़ा भी ना दिया थमने। इन बालकां की जगह ने इनने रख के देखो, जित बेरा लगावे थमने, जित इनकी बुआ फूफा नू करेंगे। छाती पै धर के देखो। छाती पै मैं धर लिया। मम्मी, रोळी ना करो। मेरा दिमाग खराब करे ना, ठीक सै, जो तेरे जी में वो कर, लेकिन मैं मेरे घर में है, जो मेरे जी में आओगी वो करूंगा। गलती होगी भगवान, गलती होगी, इतना बड़ा जोर लिया ही मैं। ठीक। गलती कर दी। पापा जी। पूछी तो ना फोन करके एक बार भी कि मैं ले आऊं। तो मन्ने के बेरा ना तुम नू करोगे, मैं तो भरोसा करके लाई थी थारे पे। बन गई चौधरण। चौधरण बन गई। ये अड़े। अगर समझदार बालक होंदे ये तो क्या नाम थे? किसे पे टूक खांदे कोनी आंदे ये। बोलण दे ना, या चपर चपर है, 2 दिन उड़ै जाया हो ना, इसके नू लाग जा सै। हमने बेरा कितना दुखी हो रहा था वो। दुखी हो रहा था। के वो न्यारा हो रहा है, सब हो जाए हैं। मम्मी, झगड़ा ना करो। हम भी होगे जित बेरा लगेगा, ठीक सै? जित ये टुक्का पर पड़ेंगे ना, किसे किसे जाके ना, जित वे नू करेंगे, जित बेरा लगेगा। जा सै नहीं, शायद मार रहे हैं। ना, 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 मम्मी जी। शायद कि इधर मारूंगा थप्पड़, पड़। चल, पड़। पापा जी, मम्मी क्यों भेज दी? किधर ही? मम्मी जी भेज दी। कनपटी पे मारूंगा, आराम से बैठ जा बड़े। मम्मी जी भेज दी। रोंदी आओगी ना, जित बेरा पाटेगा, इन बालकां ने लेके अड़े। क्यों? माँ मर गई थारी? पड़ी क्यों ना? अरे मारो बुद्धि में, दिमाग खराब करने लग रहे। कति उस हरिया के ऊपर गए हैं, एक रोंदी कोन छोड़्या।